लुगाई पूरी उस तै मानी जावै जो बाळक जाम दे, अगले की बंस बेल चला दे। इब तू बाळक तो जाम ना सकती, ना तो तू लुगाई अर ना तू लोग, तन्नै के कमाई बे? फेर इस्से की गलती थोड़ी ना हो सकै है, थम अपणे आळे के टेस्ट करवाओ। करवा लिए, सारे काम करवा रखे हैं, तू ही बाड़ा आके नै लेक्चर देण लाग रही, मत ना मास्टरनी बणै। देख, डॉक्टर की तो कहण की बात हुआ करै, दूसरे मेडिकल में चाल पड़ांगे आपां। तो दूसरे मेडिकल आळे के सही रिपोर्ट दे देंगे? जब इन्होंने मना कर दी अक माँ ना बन सकती, तो दूसरे के करेंगे? इसी कोई बात कोनी, तू या बात नै मन पर मत लेके आया कर। तो मन पर लेण आळी तो बात ए होगी। अड़ै गळी में क्यूँ खड़े कर दी? न्यू कहूँ था। हाँ। बाळक इतनी आए कोनी, वार ना कर दी। के वार कर दी, के जल्दी आ लिए। उन्नै सिर्फ पीसे लगाण का मतलब है। रिपोर्ट तो वा ही आणी है, भी या माँ नहीं बण सकदी, इसके बाळक कदे होणा नहीं। पीसे लगाए जाओ, क्यों? पेड़ लाग रह्या ना पीसां का, छोरा कमा कमा के काली पा लिया कतई। सुथरी बोल्या करै, न्यू कह रहा जिसा बोलै ना, उसा ए पावै। क्यों पावै उसा ही? और छोटणी नै देख ले, बाळक होण आळा सै उसकै। अर या उस तै पहलां की आ रही है, कै साल हो गए? तो फिर क्या हो गया? किसे नै देर, किसे सवेर भगवान दिया करै है। रहण दे, आजकल का टाइम तन्नै बेरा है ना, अर खाण पीण भी इसा ही रह रह्या है। Our new कहवै है, जे ब्याह होंदे ही साल दो साल में बाळक हो जाए, तो ठीक सै, फेर तो न्यू लगा ले, बांझ ए सै वा। है? बेहूदी के बोलण लाग रही है अपणी बहू के बारे में? कोई न्यू भी बोल्या करै है? रहण दे, तन्नै बेरा कोन्या, गाल में जाऊं ना जब लुगाइयां ताने मारै सै। वो लुगाई तेरे बरगी होंगी बेहूदी। हाँ, बात करै है। माणस ही सै सही, लुगाई तो मेरे बरगी बेहूदी सै। और के? और के? अपणे बाळक के बारे में सुथरा तो बोल्या कोनी जांदा ना, खामखा ओळी बोलण लाग रही है। बाळक सुथरा हो, ढंग का हो ना, तो उसके बारे में सुथरा बोल्या जा है। ये मेरे तो उसकी आरती उतारी ना जा। बहू में के कमी सै, न्यू बता मन्नै। सारी कमी। छांट के ले आया था। हाँ, हाँ। या बात तेरी सौ की सौ। फिर? छांट के ले आया था। भई मैं जब चाहूँ हूँ, अरे मैं तो नू भी कोन्या कहती, भई मन्नै पोता ही दो, पोती हो जाए, तो नू तो हो जाए कि भाई हाँ, कोख खुल गई इसकी, कोख चाल पड़ी इसकी भी, बांझ तो नहीं कहेंगे लोग कोई। पहले तो तू ए कहण लाग रही, दूसरे कहण तै हर एक बात तो, जब तू कहेगी ना तो लोगां नै राह पा जाएगा। पा रह्या सै राह उननै, मेरे कहण की कोई जरूरत ना सै। ठीक सै, तेरे गेल तो मैं बोलणा बारा नहीं है, कद्दे भी सुथरी ना बोलै। मैं तो मखा ले राजी राजी बैठे हैं, दोनों सुथरी ए बोलेगी। न्यू कहूँ था, वो बाळक आवे तो चाय घूंट बणा ले, चाय पी लेंगे दोनों जणे। तन्नै तो मेरे ताईं दुखी करणा है और किम्मे ना। छोरी हो घर ना, मैं उस तै कह दी हूँ, वो बणा दे। नहीं, हाथी बरगी देही ले रही है, के बिगड़ा इसका? थोड़ा बहुत चाल फिर ले तो गोडे ठीक रह जांगे। माणस कभी भूल जाए है के, बहू एक कोन्या, दो दो सै घर में। छोटणी बहू घर नहीं होगी, उस तै रुक्का मार दी हूँ, बणा देगी चा। रांड का बाटे आएगी चाय कंदे। देख स्याणा, थारी सारी बात खटा जाएगी, पर रांडे नहीं कह देगा। इबे तो ता जीवै सै, 6 फुट का लंबा ठाडा, देख ले किसा बैठ्या। के लड़ण लाग रहे हैं? अरे किम्मे कोनी, म्हारी तो न्यू चले जाएगी। आगे कितना में? आगे। के बाबू, शायद डॉक्टर बताया था हमने। मन्नत की तेरी विश्वास होता है उसकी बात का। डॉक्टर तो बढ़िया है, डॉक्टर नै क्यों बदनाम करण लाग रहे हो? कमी मेरे में है। हाँ, या बात सौ की सौ कही। किसे डॉक्टर धोरै ले जा, बड्डे तै बड्डे डॉक्टर धोरै। अरे जद कमी इसमें होएगी तो डॉक्टर बेचारे के कर लेंगे? ए माँ, रुक जा। कहने की कोई बात कोनी, जब भगवान ने देना होगा ना, तो वो दिन मुक्का कोना। तो रुकी भी तो जाएगी, तो बोली जाएगी। मेरी कौन सी रिपोर्ट आई है जो तू इसमें कमी काढण लाग रही माँ? जरूरी ना है इसमें क्या कमी होणी। बस रहण दे तू, बेटा म्हारा सै, हमनै बेरा है कमी किस में है अर किस में ना है, ठीक है? कमी तेरी रिपोर्ट ना आई सै, तू उसकी मेर ना लिया कर, तेरे तै बता दी मन्नै। और किसकी मेर ले, ब्याह तो उसका राख्या, और भी बात करण लाग रही। कर राखी सै ओळी बात, मन्नै बता दी नै, कमियां के तो या भरी पड़ी है। अर के कह है, भगवान देगा जिब। अरे भगवान के करेगा इसमें, जिब यो बांझ बोझड़ा पल्ले पड़ गया। के बोलण लाग रहे हो माँ? आज जो थम यो बांझ शब्द बोलण लाग रहे हो ना, आज तो थम बोलण लाग रहे हो, कल पड़ोसी भी बोलेंगे, दूसरे नै बोलण के मौके ना दो। ए बेटा, इसके के माथा मारै है, बिटोड़ा है यो तो, गोसे लिकड़ेंगे मतलब, जा कर ले काम अपना। अच्छा, क्यों सूं बिटोड़ा? और के? हीरे वर्गे दो औलाद जाम राखी सै, आई समझ में? के कमी सै? फिर के शान कर दिया, दुनिया जामै सै। रहण दे तू। बाबू। हाँ, बता। एक बात बताऊं? हाँ। मेरी माँ ने कह दो ना, देख लो, मैं किमे उल्टी सोच गया ना, फिर रह जाओगे हाथ पे हाथ धर के। अरे बेटा, क्यों उल्टी सोचै है तू? अरे इसके ही बाळक कोन्या होंदे, और के दुनिया पाणी की भरगी। ए माँ, बेशक ना होण दे इसके बाळक, हैं? मेरे भाई के मानसू के हो जाएंगे। बस। बात बताऊं, भाई के हो जाएंगे ना, वो भाई के कुहाएंगे। आई समझ में तेरे? देख, माँ बाप तने ये बात कहा ना करे, पर मैं थारे तै कहूँ हूँ, मेरा और सुनीता का प्रेम है, हैं, और मैं सुनीता के बगैर नहीं रह सकता माँ। इसे प्रेम का अचार घालूं के, जिब मेरे तो एक पोता पोती भी ना दे सके। बाबू, मेरी माँ ने कौन समझावे? तेरी माँ न्यू करे जाएगी, जा तू भी कर ले काम अपना, रोटी राटी खा ले जाके ना, सफर में आए हो। यार, तेरे से कितनी बार कहा, काम कुम ना करे, काम आप कर लेवां मैं, या माँ कर लेगी, भाभी कर लेगी। पाणी की भर के ल्याणी सै। फिर पाणी की भर के ल्याणी है तो घर में और माणस कोनी कोई? ले चुकंदर खा ले तू, काटे तेरे दांत। के हो गया इबे? मेरा जी ना करता खाण नै। ले यार, चुकंदरां नै आगे कर दे है। फिर यार, पहले तेरे में खून की कमी है, किमे खून तो बावड़्या होगा। इन तै खून बावड़ै है के? और इतना के देखे, इन्ने खाण खातर ए सही है। एक दो साग मैं भी खा के आया हूँ। अच्छा, पहला खा के आया है, जो बच गई वो मेरे ते ले गया है, देख। यार, कमाल कर रहा है यार, पहले चेक भी तो करूँ, ढंग से है कि नहीं, बढ़िया है कि ना है। अच्छा। हाँ। तो इसका मतलब कोई जहर हो तो उसने तू पहला चेक करेगा, फिर और तो देवेगा। और फिर क्या करूँ? अक सीधा जहर तन्ने दे दूँ मैं? मन्ने तेरी टेंशन कोनी इतनी। तो किसकी है? मन्ने मेरे बालक की टेंशन है, कदे वो बीमार ना हो जा। वो तो दिखण लाग रहा है। हाँ। बालक की टेंशन है, जब भी इतनी सेवा पाणी हो रही है, ये फल फ्रूट आवा काट काट के ना, ना तू गोत भी कोनी पूछे। गोत बूझे जद तो ब्याह होया है, बिना गोतां तो ब्याह भी कोनी होए। बात तो कितनी करवा ले तेरे पे। और तू काम ना करया कर ठीक से, अंदर 100 बार कह दी मैंने, और ये लास्ट बार है। तो घर के काम कौन करेगा इब और? फिर तन्ने बे करने जो थोड़ी है, एक दो मिनट जब अच्छा काम भी करने है सारी उम्र। ठीक सै, फिर नू कह दियो, अक माँ दुखी होई रहवै है, काम ना करती तू। पाछे तो तेरे नासाब लागे जो काम नहीं करेगी तो। ये बे सही रेस्ट कर ले ना थोड़े दिन, डॉक्टर ने बेड रेस्ट बताया है। ठीक सै, तो या धो दो फिर, इसने आड़े खड़ी हूँ मैं। हाँ, मैं धो दूँ। मेरे पे धुआओगी के बे? तो और कौन सा दिखा मन्ने आड़ा? काम तो करवाना ही है। सारे देख यार, आड़े बैठी। आड़े के बस, मैं आ गई थी ऊपर। के बात होगी? बात के होगी? रोटी ना खाई तने? बस रोटी खाने का जी ना करे। फिर मैं खाऊंगा एक दिन ना। मन्ने भूखा मारना चाहती हो? ना खाओ? ना, इसी तो कोई बात कोनी। चलो, खा ली रोटी मैं। बस तो बता दी मैंने तेरे, जितने तू खाओगी, उतने मैं खाऊंगा। तो माँ ने देखियो, अक माँ कितने बड़े बड़े बोल बोलण लाग रही थी, मैं थोड़ी होया करे। कि माँ ने तो बांझ कहण लाग रही है, तो दूसरी तो कहूंगी ना, दूसरे ने तो बोलण का मौका देण लाग रही है माँ। कह दी ना भागवान, मन्ने माँ ते, मन्ने बालक कोनी चाहिए, मन्ने तू चाहिए है। क्यों ना चाहिए? माँ भी तो ठीक कहण लाग रही ना, माँ कौन सी गलत कहवै है, सभी माँ बाप नू चाहवै है अक म्हारे बालक की वंश बेल चाल जा, बालक हो जा। चलण लाग रही ना वंश बेल, हैं? हिमांशु होंगे, वो तो अपने ही हैं। माँ तो ना मानती ना, आपां तो मानना ही है। अगर अपने भी भगवान ना देगा तो कोई बात कोनी, वे भी अपने बालक हैं। हाँ, तो बस तो फिर मैं तो मान रहा हूँ अपने। और आप कौन से जमाने में जीवां हां, हैं? आजकल वो भी ना जामते बालकां ने, गोद ले ले हैं। ये बड़े बड़े फिल्म स्टार हैं, गोद ले ले बालकां ने, तो आपां नहीं ले सकते? उनकी जिंदगी और अपनी जिंदगी बराबर ना है। तो बस भागवान, मैं तन्ने कोनी छोड़ सकता, और तू इसी बात करे ना, तो मैं ठीक भी कोनी रहूँ। देख, जिस तरह पहला रहा करते ना, उस तरह रही जा। माँ का के है, कही जागी, बूढ़ी लुगाई है। दुख तो आवे है ना कि अपना आदमी इतने बड़े बोल बोलते हैं। माँ ने तो हिम्मत और देनी चाहिए। अच्छा, कोई बात कोनी बेटी, भगवान सुनेगा। वो कहा करे कि बड़ा आदमी आशीर्वाद देवे ना, तो भगवान एक ना एक दिन सुने है, पर माँ आशीर्वाद की जगह बददुआ देवे है। तेरा बालक होना होते, वो तो बांझ है। भागवान सारा संगत का रोला है। अरे बाबू कुछ ना कहंदा, क्यों? बाबू बढ़िया आदमी में बैठा है, बढ़िया आदमी में उठा है, और माँ इसिया में बैठा है, ताई बाला वर्गी। भाई ये शिक्षा देंगी, तो नू बता ना तू, के कहेगी माँ? ये रोले रब राखने माँ ने, बालक हो जाएंगे ना, तो भी नहीं बोलेगी, फिर और कोई बहाना मिल जाएगा माँ ने। वा बात तो ठीक है, मानूं मैं, अगर आदमी बैठेगा ना आदमी, तो आदमी वाली बात करेगा, पर माँ किस गैल बैठा है, किस गैल की बात करे है, उन बातां का मन्ने कोई मतलब कोना। बस न्यू है, घर नै ठीक ठाक रह जा, माँ ते प्यार प्रेम ते बोल ले, मेरे खातर तो वही बहुत है। ठीक सै भाई। कोई बात नहीं, इन बातां ने छोड़ो, न्यू ही चलती रहो है। मन्ने भरोसा है, भगवान सुनेगा, क्यों ना सुनेगा, किसी का बुरा तो नहीं करा। हाँ, अगर म्हारी भगवान सुने ना, हाँ, अच्छे आदमी की तो भगवान लेट सुनेगा। मतलब ना, तो उदास चेहरा तेरा दिख जा ना, बस भूख मर जा। चल, पानी। राजी राजी रहा। मैं भी गैल रोटी खा लूं। गेल गेल इस शानी ने भी काटे दूंगी। निशा, के करण लाग रही सै तू यो? किमे ना माँ, लाइट आ रही है, मैं कहा या शानी काट दूं। तेरे तै कितनी बार मना करया सै, डॉक्टर ने के कही थी, बेड पै तै तले भी ना उतरना, पर तू मानदी कोन्या ना। ए तो डॉक्टरां का के सै माँ, वे तो जमा का बिठा दे हैं एक जगह। पर जै मैं हिलूं डुलूं ना गी, तो ये बालक नहीं एक जगह बैठ जागा? बेटा, हिलण डुलण खातर कोई जरूरी ना है कि तू ये भारी भरकम काम करे। थोड़े बहुत जे ये पार्क पुर्क घणे सै, उड़ै हांड आवे, पर ना, तन्नै तो ये काम करणे हैं ना। अर मन्नै बेरा सै, ये सारे काम सुनीता के पावैंगे, वा नहीं कर सकै थी यो काम? तो याड़े का तो मन्नै निमटा दिया, वा घर नै कर लेगी। अर ऊं भी वा घेर के काम करके कड़े राजी होवे है, सारा काम तो मन्नै करणा हो है याड़े का। तो मैं कहा कहना चुपचाप कर जाऊं। मेरी बात सुण, उसतै दब के रहण की कोई जरूरत ना सै। तेरी माँ तेरे गेली खड़ी सै, उसके के बूझले रोवै सै, जो वा या बात कहवै है, वा काम करके राजी कोन्या। उसकी माँ आवेगी के काम करण उरै? कोई आता हो बर माँ, पर वा तो न्यू चाहवै है कि या काम में मंडी रह अर मन्नै हल्का अर आराम आला काम मिल जा, मैं आराम तै बैठ के ऐश कर ल्यूं। वा तो चाहवेगी ना, कि खुद तो किमे जाम नहीं सकदी, अर तेरे किमे होण आला सै, तो न्यू सोचै है, या किमे काम करेगी, भारी भरकम बोझ उठावेगी, तो इसकै भी दिक्कत हो जाएगी, या भी ना जाम पावेगी। उसकी चाल नै समझ्या कर, उसतै कह दिया कर काम की। कह दूंगी तो इब या छानी काट दूं के भरोटी गेर दे आड़ै? बस रहण दे, यो मैं अपणा आप कर ल्यूंगी, या सुनीता नै भेज दूंगी उरै। तन्नै किमे करण की जरूरत ना सै। अर ये धुआं धुआं क्यां का कर राख्या है? बाखर धरया था, हारी लगा रखी है। वो भी तन्नै उसमें घाल के देख, जे मैं धरे होंगे उड़ै उठा के ना। तू मानै कोन्या के, न्यू बता मन्नै, हैं? तो इब कोई था ए कोनी माँ, किस तै धरवाती, अर आग सी लग गी थी हारी में। कोई बात नहीं, आज तो तन्नै यो काम कर दिया है। इस सुनीता की तो दांसू तै ढाल क्लास लगाणी पड़ेगी ना, जिब मानेगी, न्यू ना माने या। फिर लगा लियो उसकी क्लास, मन्नै क्यों धमकावै है, मैं तो अपणा काम ए करूँ हूँ। तो बेटी, मेरी लाडली बहू तो तू ही सै ना। न्यू बता, इस घर की वंश बेल तो तू ही बढ़ाण लाग रही सै, इस घर का चिराग देवेगी मेरे ताईं। मैं न्यू कोन्या कहती भी भगवान मन्नै पहलपूत का पोता ही दे, मन्नै तो पोती दे दे ना, घर में लक्ष्मी आवेगी, वही मेरे खातर बहुत बढ़िया है। पर न्यू है कि हाँ, बालक आ जाएगा इस घर में। ये तो सै, ले, गई लाइट भी, उल्टा ही बांधूं मैं तो इसनै। ले, इसनै मैं कर दूंगी, तू चल, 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 चल। एक गांठ ए तो लगाणी सै इब इसकै। अरे मैं लगा दूंगी, अरे आराम आराम तै टपिए गेट में तै। ठीक सै माँ। चल, करेगी या काम। अरे सुनीता नै चंगा भला बेरा सै भी यो काम मैं कर ल्यूं, पर ना, बोझ आला काम इसतै करवाणा इसनै तो। सुमन। हाँ जीजी, संतोष आ जा। के करण लाग रही सै? ए, किमे ना, उरै सूं, ये थोड़ा सा छानी सै, इसके में डाकड़े से आ रहे सैं, ये चुगूं हूँ। तो ये डांगर हैं, खा लेंगे अपने आप तै, के छोड़ दे हैं? छोड़ दे हैं ये। हाँ। इनका भी काम कसूता ही हो रहा सै। हाँ। वो न्यू कहूँ थी, हाँ। वो मशीन कोन्या के बिलोना करण आली, हाँ। वो म्हारे आली खराब होगी, ठीक करवाण दे राखी सै, हाँ। वा लेण आई थी। अच्छा, ले आ जाइए। बैठ जीजी, एक बात करूं? हाँ, बोल। थारे छोटनी बहू के किमे बालक बुलक होण आला सै? हाँ, हाँ। अच्छा, ए, बड़ी के तो ना हो? हे सुमन, के बताऊं तन्नै इब, बडणी का तो तन्नै बेरा ही सै, पूरा गाम नै बेरा है, अर घर के किमे मानदे कोन्या, बांझ सै वा तो। उसका दूसरा ब्याह करवा ले छोरे का, अर इसके होवै भी कोन्या। बेबे, हाँ। या बात तो मैं मानू हूँ, हाँ। पर घर के बाकी तो कोन्या मानते, अर वो छोरा तो कतई ना मानै। मैं तो समझा समझा के छिक ली उस ताईं, अर तू कहण लाग रही है ना, तो मैं दिखां जिक्रा करूंगी घरां और। देख, छोरी सै बढ़िया, ठीक सै, हाँ, अर करो ले। तेरी नजर में सै के कोई छोरी? बढ़िया छोरी सै। ए बेबे, न्याले कर देगी कतई। इब न्यू बता, रोज के डॉक्टरां धोरै जा हैं, पीसे लागै हैं, पीसे के न्यू पेड़ लाग रहे भीतर में, जो तोड़ तोड़ के मैं लगाई जांगी। ना। ना तो वो मानदा आपनै, हाँ। बालकां का बाप, हाँ। अर ना वे बालक मानदे नै, हाँ। सारे मेरे पे ही चढ़ जा हैं, तू इसकै गेल पड़ी रह है, बांझ बांझ लागी रह, तू बांझ कहेगी तो गली मोहल्ले आले तो कहेंगे। ना, इसका दूसरा करवा ले, छोरी बढ़िया सै, बढ़िया काम सै। हाँ। चलो, तू उनका आगे जिक्रा चला लिए, हाँ। और बाकी जिम्मेदारी तू मेरे पे छोड़ दे। हाँ, ठीक। मैं म्हारे छोरा नै आपे तैयार कर ल्यूंगी। देखो ना, गरीब घर की छोरी सै, ठीक सै, अर थारै चोखी जमीन सै, अर वे मान जाएंगे। ए बेबे, किसी बात करण लाग रही सै, धन की मन्नै जरूरत कोन्या, भगवान का दिया ना सब किमे सै। मन्नै तो इसी छोरी चाहिए जो म्हारे घर में आ जाए अर मन्नै एक पोता या पोती दे दे, बालक हो जाए बस। ठीक सै, मशीन लिया जा घर नै, छोरी कनै सै, ठीक सै। कोई बात ना, वा तो मैं ले जाऊंगी जांदी, हाँ। पर या बात भूल ना जाइए। ना। मेरी बात सुन, हाँ। जितना जल्दी यो रिश्ता करवावेगी नी, हाँ। न्यू लगा ले, या गुट्ठी तो सही, हाँ। बराबर वाली उंगली में और पिरा दूंगी मेरी बेबे। हाँ, ठीक सै तो। ठीक है। पक्का काम करवा देंगे। कर ले तेरा काम। ठीक। के साइकिल गेल माथा मारण लाग रहे हो? अरे माथा कोनी मारदा। तो? मन्नै सोचा इसमें हवा घलवाए के ना, तेल पाणी दे के, आण जाण में काम आ जी। काम आ जाएगी? हाँ। बावला हो रहा सै? क्यों? बालकां आली साइकिल सै या, कड़ै चालेगी तेरे पे? साइकिल तो साइकिल हो, बालकां की, बड्डे की के होती, इसकी थोड़ी सीट ऊपर आन कराई है, बड्डी होई। रहण दे, अपनी हाइट भी देख ले, टांग्यां ने देख अपनी ने। तो इन टांगां ने कटवा ली साइकिल के चक्कर में। हम्बे, छोड़ इन बातां ने तो, मन्नै थारे ते एक बात करनी थी। ओ, तो बड़ी राजी बोल रहा है, के बात सै बता। बातें कुछ ऐसी हैं, पर देख मेरी बात को, मजाक मजूक करे तो बाल काले हो रहे हैं, थोड़ा ध्यान ते। है, और? मजाक करूंगी के मैं? अच्छा, बता। पर छो में नहीं आओगा? अरे, छो में तो कोनी आऊंगा, फिर सुथरी बात करिए। हाँ, बात तो सुथरी सै, मानोगे तो? मानना है, तेरी सारी उम्र होई मानता ना मन्नै। इन्ने ना तोड़े, अनार लागण लागे बिन के। उतरा जुलम। हाँ, बात सुन मेरी। ठीक है, बता। सुमन कोन्या के अपने पड़ोस आली? हाँ, सुमन सै, फिर क्या होया? हाँ। सुमन क्या हो गया? होना के था, बात नहीं सुनता पहला पूरी। सुना, सुना, सुना। वा नू कह थी, उसके पीर में ना एक छोरी सै, है तो गरीब घर की, पर नू संस्कारी सै, गुणवती है, तो अपना ये मेरा इस उम्र में ब्याह करवाने का ब्याह से बोली कर, के बात कर तू यार? डट जा, अपने ब्याह के सपने ना देखे, नू सोच ले, तेरे तो सात जन्म में मैं लिखी गई। तो फिर क्या हो गया? अपने करण खातर कहूँ थी। करण खातर? हाँ। दिखा है, जब मारा ना मुंह फिर जाए, बकवास करना रही। करण का ब्याह हो रहा है, वो घर में बहू आ रही। तो ब्याह हो रहा सै, बालक तो ना होंदा उसका। फिर बालक नहीं होंदा तो? फिर उसका दूसरा ब्याह करांगे, पड़ी रहेगी भाभी एक कूणे में। और जो उसका भी नहीं होया तो फिर क्या करेगी? अम्बे, सारे एक से ना होया करदे। एक सी तू हो रही है। मैं ना हो रही। अरे अपने बालकां की दुश्मन हो रही तू, शर्म आओ थोड़ी बहुत, लोग बाग सुनेंगे तो क्या सोचेंगे? अब इतना काम कर लेना, के तू दान दे रही है मेरे? उनने छोड़, मेरी बात समझण की कोशिश कर। डट जा एक बार। चलो उधर रे। आई बता। देख, मैं है ना इस घर की भलाई खातर ही कहण लाग रही सूं। तन्ने बेरा सै ना, आज का टाइम ऐसा है, भाई भाई का ना होता। मानू सूं, हिमांशु के बालक सै, वो करण के ही होंगे, पर नू लगा ले ना, इनका खुद का बालक होगा तो सही रहेगा ना। अपनी कोख ते जामेड़ा तो अपनी कोख ते ही हुआ है। सैनी, मेरी बात सुन ले, जो तू कहण लाग रही है, मानू हूँ तेरी बात ना, कि भाई तो भाई का अगो है। फिर दूसरी बात है ना, ये जो तू कहण लाग रही है, अच्छी बात कोनी यार, दी घर में बहू रही है, के सोचेगी? सोचण दे, इस ते मन्ने मतलब ना सै, मन्ने बस के मांग्या था, एक पोता या पोती तो मांगी है, वाए मेरी ख्वाहिश पूरी ना कर सके, तो मन्ने भी सोचण की जरूरत ना है इसकी। फिर तुम सोच के देखो ना, तड़के ने ये हिमांशु के बालक आंगन में नू खेडदे हांडेंगे, जब करण का जी ना बलेगा? सैनी, करण का के जी, तुम्हारा भी बलेगा, हिमांशु का बालक हो गए, अरे बड़ा छोरा का बालक कोनी। हाँ, यही तो बात मैं समझाण की कोशिश कर रही सूं, पर तुम समझदे तो कोन्या। अरे समझण की बात तो कोनी ना, ओली बात करे है तू, ये अच्छी कोनी होया करे। देख, अच्छी होवे ना होवे, मन्ने इस बात का कोई मतलब ना है। इब मैं करूंगी बहू ते बात, पर तै बीच में नहीं बोल जाएगा, तेरे पे कोई बात नहीं आवे। बस मैं सारी बात मेरे अपने ऊपर ले लूंगी। और बता। सैनी, बहू ते बात कर ले, बहू भिड़ते ही नाटेगी तन्ने, और किमे कोनी कहवा। वो मेरा काम सै, किस तरीके ते बात करनी है, कुकर मनानी है, वो तम मेरे पे छोड़ दो। पर इतना ही चाहूँ सूं, तम बीच में नहीं बोलोगे। जो मैं करण लाग रही हूँ, वो मन्ने करण दो। मैं बीच में क्यों बोलूंगा? जब बहू है राजी होगी तो बहू ते बतलाए देख ले तू। हाँ, तम राजी सो ना, अगर बहू मानेगी तो तम राजी हो ना। तो मन्ने मेरा बता क्या आंट लागी? बस तो फिर थारी रजामंदी लेणी मन्ने जरूरी थी, और तो बाकी दुनिया जाओ कित्ते भी, मन्ने कोई मतलब ना सै। इब देख, चट मंगनी पट ब्याह कुकर करवाऊं सूं, और साल दो साल में मेरे करण के भी या छोरा या छोरी होए पाऊंगी, मैं बन जाऊंगी दादी। ओ, दादी, इब्बे सारे वो खुशी आले लाडू फोड़न लाग रही है, किमे आनी जानी तो होण दे, फिर देखेगी। क्यों ना खुशी आले लाडू देखूं, नू कह्या करै ना, चोर ने चानणा पहला दिख जाए, वो काम सै। मन्ने तो दूर दूर की दिखण लाग रही सै। करण का दूसरा ब्याह करया ना, साल भीतर देख तू। देखिए बीरबानी के करेगी, कदे इसा काम कर दे, म्हारे गैल वा बन जा कुत्ते खाने खीर, घर के रवाना घाट के। मंजू का फोन। हेलो। हेलो सुनीता, ठीक है? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता मंजू, ठीक है? मैं भी ठीक हूँ, तू तो जमा भूल गई मन्ने। ना, इसी तो कोई बात कोनी, बस घर के काम में इतनी बिजी हो जाऊँ हूँ कि टाइम में ना बचदा, किमे तो ये छोटे दिन हुआ है ना, अब खेत में चली जावां हम। इसी के बिजी होगी बेबे, जो छोटी बेबे की भी याद ना आती तने? ना, याद तो आवे है, बस टाइम ही ना लाग रहा था, और कई दिन हो गए मेरा फोन का रिचार्ज भी खत्म हो रहा था। तो फिर मन्ने बता देंदी, मैं कर दूं रिचार्ज। ना, चल इन बातां छोड़, माँ बाबू ठीक है ना दोनों? सारे ठीक सै, पर तू ठीक ना लागती मन्ने। ना, मैं तो ठीक हूँ, मेरा क्या हुआ था? बस वाए बात, सवेरे जल्दी उठा ना तो थोड़ी जुकाम सी हो रही है, ज्यांतै आवाज में नू लागती होगी तन्ने। बेरा ना बेबे, अक किमे लकोण लाग रही है तू? ना ना, इसी तो कोई बात कोनी, लकोऊंगी क्यों? अगर इसी कोई बात हो जाएगी तो मैं घर नै आके बताऊं ना गी। ठीक सै बेबे। तन्ने तो बेरा है, कितना बढ़िया परिवार मिल रहा है, बहुत बढ़िया है। हाँ, बेरा मन्ने बढ़िया परिवार है, जब्बे तो तन्ने म्हारी याद ना आती कती भी। जब्बे तो मैं तो नू चाहूँ हूँ, अक मेरी बेबे ने भी इसा ए परिवार मिले। मिल जाएगा, मिल जाएगा, मेरे ब्याह की क्यों सोच करे तू इब्बे? ना, सोच तो ना करूँ। और बता, तेरी पढ़ाई सही चल रही है ना? हाँ, मेरी पढ़ाई ठीक चल रही है। ठीक है। माँ बाहर जा रही है के? माँ मेरा तो, मैं जब भी फोन करूँ, जब नू कहा करे, माँ तो घेर में जा रही है, खेत में जा रही है, घर नै पाती ए कोन्या। आज घर नै कोन्या माँ, माँ मकान जा रही है ताई गेल्या। बस आण हो रही है थोड़ी बहुत वार में, सवेरे गए थे 11 बजे सी। अच्छा। हाँ। नू ही मिला लिया था, कोई बात थी? याद आवे थी तेरी। चल ठीक सै, मैं ते जीजे तै कहूँ थी अक मैं 10 एक दिन घर नै जा आऊँ, फेर नू कहा था माँ तै पूछ लिए, तो मन्ने माँ तै पूछी ना है, तो मैं आऊंगी दिखां, हाँ, टाइम मिल गया तो। ठीक सै, ठीक सै, आ जाइए तै, घणा इंतजार ना करवाइए, बहुत दिन हो गए तन्ने आए। ठीक सै, अर माँ आ जा ना तो माँ तै बात करवा दिए आज। ठीक सै तो बेबे। ठीक है। अच्छा तो, हैं? ठीक। वा भी ठीक ही कहण लाग रही है, इतना टाइम ही ना लागता अक फोन पर बात करके अपणे घर क्यां तै बात कर ल्यूं, छोटी भाण तै बात कर ल्यूं। करण। हाँ माँ। के करै सै उरे तू? के करूँ था माँ, खेत कानी जा अंदर, माँ इसने ले जा अंदर स्कूटी ने, या ही पंचर होई खड़ी है। तो इसने कदे चलावेगा, जिबे बेरा लागे ना तन्ने भी इसमें के दिक्कत सै के नहीं, ठीक तो तन्ने करवाणी नहीं। माँ, या तो घर नै छोड़ राखी है, मेरे बाबू ले जा, हिमांशु ले जा, मेरे तो बाइक सै, तन्ने बेरा ही है। अरे बेरा तो मन्ने सारा है, पर इसने भी टाइम पर ठीक करवा ले तो या भी टाइम पर जवाब ना देवे। 100 साल में एक बार संभालो तम इसने। करवा के लाऊंगा ठीक माँ, और फिर तन्ने सिखाऊंगा, तू चला लिया करिए। हाँ, मेरे गोड्डे फुड़वा दियो। गोड्डे क्यों माँ? तन्ने आण जाण में भी दिक्कत हो, वजन तो बढ़ा लिया तन्ने, अपने इस पर चली जाया करिए। रहण दे, मेरी तो उम्र हो रही सै, वजन बधो चाहे किम्मे भी, कोई दिक्कत ना सै। तू है ना, बात करनी। हाँ, और कितना करना हूँ, बता। नू देख, नू कहूँ थी, मन्ने तेरे खातर है ना, एक छोरी देखी सै। अच्छा। हाँ। फिर? फिर के? ब्याह करूंगी तेरा उसके गेली। एक काम करिए माँ, ब्याह तो पाछे कर लिए, एक जहर की गोली ले देना। तू एक तो ना ये उल्टा ना बोल्या कर, जहर की गोली है ना, देणी पड़ेगी, पर तेरे ते नहीं, उस सुनीता ताईं। माँ, तू तो होली पागल है, बेरा ना के सोचे इस दिमाग में, इसने ठाली रहने दिया कर, ना खामखा बीमार हो जाएगी। नू तो के बेरा पागल हूँ ना हूँ, पर जे अगर तन्ने मेरी बात ना मानी तो जरूर पागल हो जाएंगी। माँ, के बात होगी? के बात नहीं मानी हमने? कौन सी बात मानना है यो मेरी? एक भी बात मानदा हो तो बताओ, सारी तेरी ए मानना सै। तन्ने बेरा ही है, माँ के रेट लगा रही, पहले बालक की लगावै थी, अरे इब नू कह है, तेरा ब्याह करूंगी, तो मतलब है इस बात का? माँ, या के बात कहने लग रही हम? सही कहूँ हूँ कि मैं गलत ना कहती। तो माँ, मैं मरी थोड़ी ना हूँ, जिंदा हूँ। तो मैं नू कोन्या कहती भी तू मरगी, अर ना मैं तन्ने इस घर तै काढती, रह जाइए उरे, वा भी रह लेगी। माँ, या इतनी बड़ी बात, तमने इतना उलगा कालजा क्यूकर कह दी? के माँ की बात मारी तू? माँ की बेफालतू की बात करे माँ तो। हाँ, फालतू की बात भी मैं ही करूँ हूँ। समझदा तो आज कोन्या, के कहना चाहूँ, के मेरा ये बात ना करया कर माँ तू। कोन्या करती। बेटा, देख, तू किमे गलत ना समझे ना, तेरी भी भलाई सै इसमें। नू बता, इसका ब्याह कर दूं दूसरा, घर में आवेगी वा। अर मैं नू थोड़ी कहूँ सूं भी तू इस घर ने छोड़ के चली जा, तू भी रह जाइए। मन्ने तो सिर्फ उसतै एक बालक ही तो चाहिए। माँ, पर थम के कहण लाग रहे हो, नू थोड़ी ना होया करे। एक म्यान में दो तलवार क्यूकर खटाऊंगी? बेटा, तेरे लाड प्यार में अर तेरी इज्जत करण में कोई कमी ना छोड़ूं। जिस ढाल इब रहवै है ना, उसे ढाल रह जाइए। पर मेरे कानी तो देख, मैं भी तो नू चाहूँ सूं ना, मेरा एक पोता या पोती हो, करण भी बाप बणे। तू इतनी सी खुशी कोन्या बर्दाश्त कर सके के मेरी? ठीक है माँ, अगर थम कहण लाग रहे हो ना, तो जो थारा मन करे ना वो कर लो। बेटा, मैं तो उसी तरह रह लूंगी। मन करे वो नहीं, पर इसमें तेरी सहमति भी चाहिए। देख, तेरे तै भी नाराज करना कोन्या चाहती, तू भी तो इस घर में बहू बन के आई सै, और तेरे हक सारे तन्ने मिलेंगे। नू कोन्या तो उसका आए पाछे मैं तन्ने भूल जाऊंगी, पर नू देख ना, एक दादी के भी तो किमे सपने होंदे होंगे, किमे अरमान होंगे मेरे भी। ठीक है माँ, थारी खुशी खातर मैं कुछ भी करने तैयार हूँ। जिसा थारा मन करे ना, वो कर लो। बेटा, मन्ने तेरे तै यही उम्मीद थी, मन्ने भरोसा था कि मेरी बात कोई और समझे या ना समझे, पर तू जरूर समझेगी। ना माँ, मैं भी सारी बात समझूं हूँ। कोई भी माँ बाप जो भी करे है, तो अपना बालक खातर अच्छा ही करे है ना, कोई बुरा थोड़ी ना सोचेगा। तो थम भी अच्छा ही सोच रहे होगे। ठीक सै तो बेटा, इब जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी यो ब्याह करवा दूंगी। सुमन ने छोरी बता राखी मेरे ताई, अर उसने जाके बता दूं हूँ, भी उन धोरै फोन कर देगी, अर वे आ जाएंगी। ठीक सै? माँ बापू से जाके घर में बात कर लूंगी, मंजू से बात कर लूंगी, कम से कम न्यू तो हो जाएगा। मेरी सगी बाहण है, वा मन्ने समझण की भी कोशिश करेगी। अब दूसरी के बेरा कौन किसी आओगी, मेरी बने या ना बने। निशा, के करण लाग रही? मैं काढ दूंगी झाड़ू ला। तेरे तै कितनी बार कह राखी है कि तू काम ना करया कर, छोड़ दे, मैं काढ दूंगी झाड़ू। मैं बावली, देख नीचे होके न काढेगी तो दिक्कत आ जा है। इतनी चिंता ना करे, ठीक सै? मन्ने देखणा, मन्ने क्यूकर रहणा, अर के काम करणा, के ना करणा। आई बात समझ में? ना करो चिंता। क्योंकि तेरा परछावा पड़ जाएगा मेरे बालक पे, अर मैं ना चाहती कि उसके कोई दिक्कत होवे। खुद तो बांझ सै, इब तू नू चाहवे है कि मेरे बालक के दिक्कत हो जाए, मैं भी तेरे जैसी बन जाऊं के? ना ना बेबे, इसी बात क्यों कहण लाग रही है? भगवान इसी क्यों करे? पर जो तू ये बात बोलण लाग रही ना, तेरे मुंह तै या शोभा ना देवे। अर मैं तो सोचूं थी, अक निशा तो मन्ने समझे है, वा तो मेरा साथ देवेगी। समझा करती बेबे, जब शुरू शुरू में आई ना, जब तन्ने बहुत कुछ समझा करती मैं, पर माँ ने अर तन्ने अर घर क्यां ने जिसे जिसे तेरे लक्षण बताए ना, अर मैं जिसे देखती गई, उसा सारा बेरा लाग्या तू किसी है। तो इसा मन्ने कर के दिया, के कमी है? बस कमी या है ना कि भगवान ने झोली ना भरी मेरी। हाँ तो लुगाई में और के चीज की खूबी होया करे? लुगाई पूरी उस तै मानी जा अक जो बालक जाम दे, अगले की बंस बेल चला दे। इब तू बालक तो जाम ना सकती, ना तो तू लुगाई अर ना तू लोग, तन्ने के कमाई बे? क्या था इसमें मेरे बेबे की के गलती सै? ओ, सपोर्टर भी आगे के? मन्ने ना बेरा था, न्यू बुला तू चांस कर। ना, और इसी तन्ने बताई भी कोनी फोन पे मेरे ती। अरे, कुछ ना, इसमें सपोर्टर वाली कौन सी बात है बेबे? बता, लुगाई के हाथ में होया करे के, बालक हो ना भी हो। हाँ तो फिर? फिर इससे की गलती थोड़ी ना हो सके है, थम अपना आले के टेस्ट करवाओ। करवा लिए, सारे काम करवा रखे हैं, तू ही आड़ै आके न लेक्चर देण लाग रही, मत ना मास्टरनी बने। कमी तेरी बाहण में सै, या माँ ना बन सकती। मेरी बाहण में कोई कमी ना सै, हो जावेंगे, किसे का 2 दिन पहले हो जाए, किसे का 2 दिन पाछे, बुढ़ी होगी इससे पहले। 6 साल हो लिए बेबे इनके ब्याह ने, ईब ते तो मकोड़ा ते ही ना जाम लिया। लोगां के 16-16 साल बाद भी बालक होवे सै, कौन सी भूल में सोण लाग रहे हो? मन्ने तो न्यू समझ में ना आ रहा। आए। इतना गुस्सा लाग रही है यार, मन्ने ना बेरा था इसे माणसां के बीच में रहो है। मेरा तो एक बात समझ में ना आती, आए, या ब्याह राखी है के? ना, तेरे माथे में की फूट रही है, तन्ने के दिखता कोना? ब्याही में अर कुंवारी में फर्क के ना समझती किमे। बस इब लड़ाई क्यों करण लाग रहे हो थम? कोई बात कोनी, बालक है। ना, मैं कित लड़ाई करूं हूँ, मैं तो जा मारे कहूं थी, ज्ञान तो इसने पूरा ब्याह था का ले रख्या है। अरे जुबान है ना, फिर संस्कार दे रखे हमारे घर के। जुबान के लगाम लगा लिए। हाँ, तू भी लगाम लगा लिए। मेरी बेबे कोई खाई करी ना है। तो ले जा ना फिर, अड़े क्यों गेर रखी है या? हैं? अड़े नाज खाण ती गेर दी या, क्यों थारे में तो कमी रह रही है कि थारा नाज ना रह रहा? अड़े कर लो इनकी भरपाई पूरी। क्या हो गया यार, क्या तरीका आई है? मन्ने तेरे ते बहुत जरूरी बात करनी है। हाँ तो कर ले जरूरी बात, और जरूरी बात का बेबे मन्ने बेरा भी लग गया। तन्ने माँ बापू ते तो बता दे। अरे ये छोटी मोटी यार। छोटी मोटी बात सै के ये? ये ना बस तक हम नहीं चाहती रहा कर, तू इन बातां पर ध्यान ना दे। बस वो मैं न्यू कहूँ थी, देख आज तक तन्ने मेरी बात कोई भी ना मोड़ी ना। किसी जो भी काम कही ना, तन्ने सारे काम करे हैं मेरे। हाँ फिर सुनीता, किसी बात करे है तू? मैं अपनी बेबे ने नाट सकूंगी क्या? इन्हें जान ने भी कोनी नाटूं। मेरी कसम खा कि मैं जो कहूंगी तू वो ही करेगी। पागल हो रही के, किमे बात भी हुई होगी, पहले बात तो बता दे मन्ने। बात या मंजू कि तन्ने तेरे जीजा गैल ब्याह करना है। के? पागल है के तू? हैं? देख, अपने हाथ अपने घर उजाड़न लग रही है। ऐसी कोई बात कोनी, तन्ने नू बेरा है। ए बावली। भगवान ने ना सुन राखी। तेरी मौसी ने सौतन तो है ना, चून की भी बुरी होया करे। अर तू अपनी ए बाहण ने ल्याणा चाहे है। तू तो मेरी सागी बाण है, दूसरी आवै उसतै तो बढ़िया ना। तेरी मौसी नै और छोरी देख राखी है अर उस गेल्यां ब्याह करवा है। ये पागल हो रहे हैं के? क्यों देख रखी है छोरी? इब तो पहला कमी के है यार तेरे में? हो जेंगे बालक, बालक के तो ना होते ना। तो या बात ये ना समझते ना। फिर जीजा मान क्यूकर सकै है उनकी बात नै? जीजा बात ना मान रहा, तेरी मौसी बस दबाव डाल रही है। तो मैं न्यू चाहूँ कि और कोई आवै अर आके इस घर नै बर्बाद कर दे, मैं नहीं चाहती। तो तू तो मन्नै समझा ना, तू तो मेरी सागी बाण है, इसा कुछ भी ना होगा, दोनों बाण प्यार तै रह लेंगी। समझूं मैं तन्नै, रो मत ना। देख, एक तो देख, अगर तन्नै यो फैसला ले लिया ना और घर क्यां नै कोई दिक्कत ना होगी, तो देख, मैं तेरी बात कोई भी मोड़ूं कोन्या। ठीक सै, जै तेरे मन में या बात आ ए गई, ब्याह तो करवाणा ही है, पर बेबे, मैं तन्नै दुखी ना देख सकती न्यू। मन्नै पूरा भरोसा था कि मेरी बाण डाटै कोना। पागल। ये देख, गुट गुट कर रहा है, दोनों बाण। जीजा, राम राम। राम राम। ना, कुछ ना, बस न्यू ही कई दिन में मिले हैं ना। कई दिन में मिले, कई दिन में मिले, बता दूं मैं? के बात होगी? जीजा, आपके ब्याह की तैयारी हो रही है। मेरे ब्याह की? हाँ। मैं नाट गया था तेरी मौसी तै। मौसी तै तो नाट गए थे, लेकिन जब परिवार फैसला ले लिया करे ना, तो कई बार बंदिश में बंध जाया करे आदमी। और मैं ना चाहती जीजा, इस घर में कोई दूसरी आवै और मेरी बेबे नै आते ही काग उड़ाणी कर दे। ना, ना, मेरी बेबे की इस घर में रहंदे रहंदे या इज्जत न्यूए बनी रहे। ज्यां तै मेरी बेबे नै फैसला ले लिया और इसके फैसले में मैं खुश हूँ कि या तन्नै के फैसला ले लिया? या मन्नै इसे घर में रखना चाहूंगी मंजू नै। मंजू नै? हाँ। यानी इसका मतलब है? आपके किमे कोना, जो मैं कहूंगी ना वो ही होगा इस घर में। मैं तेरी जबान नै काट लूंगा, या देख लिए। मतलब मैं जितना प्यार तै बोलूं ना। बावली है तू। अरे मैं शुरू तै ना अपने बालकां जो मानूं हूँ, हैं, और के सोचण लाग रही तू? तो और भी तो आवैगी। कोई ना आवै। या बात या ना समझ रही ना कि बालक हो जावेंगे और जरूरी थोड़ी ना है कि मैं ब्याही आऊं या फिर कोई और आवै, उसके आंदे बालक हो जावें, ये बात। मंजू, तेरी मौसी अर या दोनों बावले हो रही हैं। ना तो मैं बावली हो रही अर ना माँ बावली हो रही। माँ भी जो कहण लाग रही ना, सही कहण लाग रही है, अपनी भलाई है उसे में। और माँ और दादी का फैसला यो होया करे, और खुशी भी इसी चीज में होवे है कि उसके बेटे का घर बस्या रहे, उसके बेटे की वंश बेल आगे चाले। थारा दोनों का फैसला था, हम जो कुछ। मंजू, कोई दूसरी आवै इस घर में बहू बन के, इससे बढ़िया तो मंजू ही ठीक है। देख, के पट्टी पढ़ा दी माँ नै, और उस तरह ही बोलण लाग रही है। भागवान, मन्नै तेरे तै पहले बता दी, इब भी बताण लाग रहा हूँ, मैं ब्याह करवाऊँ कोनी। ना, थमनै कोनी माननी ना या बात। मैं को मानूं ना? हाँ ठीक है, फिर थम अपनी जिद्दां पर रहो, मत मानो मेरी बात। देख ले, कुकर बावली हो रही है, ये समझ में ना आंदी बात है। सोच ले जीजा, इस तै पहले के कोई अनहोनी घट जाए इस घर में। तेरे तै कौन सी घुट्टी प्या दी? तू एक दिन भी ना होया तन्नै रांदी, तू ये गीत गाण लागी नाले। देखो, आप तो मन्नै कदे न्यू समझे कोना, जीजा साली आला कदे रिश्ता ना रख्या कोनी। मैं तो फिर भी अपने बालकां बराबर सूं। और मैं तो न्यू सोचूं, मेरी बाहण का घर बस्या बसाया रह जा। जब बे तो कहूँ सुनीता। देख, या जाई हर या भी पट्टी पढ़ा दी है, माँ है ना, नाश करवा के छोड़ेगी आज, माँ नै समझाऊं। एक तो थी है वा। निशा? ऊपर तो और। के करण लाग रही बेटा? किमे ना कर रही माँ। नू बता, जो तेरे तै फ्रूट काट के दिए थे, वो खा लिए थे के? कोई खाण देगा ढंग तै जब तो खाऊंगी। इस घर में ना माहौल खराब होता जाण लाग रहा है, पर माँ देख सीधी सी बात है, हफ्ता 10 दिन मेरे घरां भेज दे, मैं कोनी रह सकती इसे माहौल में। ए हो के गया, बताओगी? वा एक तो थी है निर्भाग है, लिपण की ना पोतण की, ऊपर तै उसकी बाहण और ल्या के बैठा दी, वा क्या खातर बुलाई है इबे? ए बेटा, कोई और चल बुला भी ली तो कोई दिक्कत कोनी, मैं उसके ना तो वा मेरे आगे का खावै अर ना मैं उसके आगे का खाऊं, पर मेरे तै वा जो फालतू बोली है ना, तो इब का मैं उसके हुड नै तोड़ दूंगी। एक तो छो कम कर, बालक पे असर पड़ै इस बात का। यार मेरी बात ध्यान तै सुन, जे तेरे तै किमे बोली सै ना, तो उसतै छोड़ बाळ दे। तन्नै बेरा है, तन्नै एक खुशी की बात बताऊं? के? सुनीता मैंने करण का दूसरे ब्याह खातर मना ली। सच्ची? सच्ची। एक तो है ना, जितना जल्दी हो सके झट मंगनी, पट ब्याह, यो काम करवाऊंगी। अर एक बार यो ब्याह हो जाए है, फिर इसका भी पत्ता साफ। अच्छा, चलो यो काम तो बढ़िया हो गया माँ। फिर जब तन्नै ब्याह ही करवाणा है जेठ जी का, तो मेरे ताऊ की छोरी है, उसकी गेल्यां करवा दे। दोनों बाहण आड़ै हम कट्ठे रहवांगे अर तेरी मौज रहेगी। तो देख ले, मैं कितना काम करूँ हूँ, तेरा काम कितनी आज झाल भी नी लागण देती, नुए वा सै। छोरी तो ना मन्ने देख राखी सै, कते गरीब घर की सै, अर आपां चाहवां हां ना उसी ए सै, आपां कहवांगे उसे ढाल काम करेगी, क्यों गरीब रहेगी? मन्ने किमे उन तै धन की डिमांड करी कोन्या, अर अपणे इशारां पे नाचेगी। ठीक सै माँ, फिर जब तन्ने छोरी देख ली, तो मेरा तो के मामला रह गया बीच में आण का, है ना? फिर तू कर ले आराम तै, जिसकी गेल्यां बात करनी है, रिश्तेदारी में, और बेटा, क्यूकर, तेरा तो वो काम हो जाएगा। हल्दी लागी ना फटकड़ी, अर बहू आण पड़ी। बता, तू तो बहू भी देखे बैठी सै पहला तै ही। तो इतने दिन हो गए मन्ने या बात कहंदी आणी, मन्ने छोरे का दूसरा ब्याह करणा है, दूसरा ब्याह करणा है। तन्ने एक बार भी जबान मुंह में ना घाली कि भाई माँ, मेरे ताऊ की छोरी भी बैठी सै, इब जिक्रा करणा। आज बताई है माँ तमने या बात है, या को सुनीता ने हाँ भर ली। तो आज तो हाँ भरी सै उसने, के 10 दिन पहला हाँ भरी? हाँ, तो हाँ भरते की साथ मन्ने बता दिया आप तो, मन्ने के बेरा, आप तो उसकी हाँ में बैठे हो, छोरी तो पहला ही देखे बैठे हो। छोड़ ना, छोरी देखी कोन्या, वा तेरी चाची नहीं है सुमन, उसने जिक्रा करया था, वा बतावै थी। अरे एक बार देख लियो हूँ, जे मन्ने पसंद आई तो ठीक सै, ना ही फिर तेरे ताऊ वाली छोरी तो सही। इनका तो भी कलेश माचा रहवै है, बाकी तेरी इच्छा है। अरे क्यों चिंता कर रही है? आणी तो जेठाणी है। हाँ, या तो सही। बस तो। पर तेरी बेबे आ जावै तो जेठाणी कम और दोनों बहना का रिश्ता ज्यादा हो। और तो माँ यो तो सही, देख दो भाण एक जगह ब्याही जावे तो सुख तो होवे है एक दूसरी ना आपस का। सारी बात ने छोड़, जो होनी है वो हो जाएगी। किसके गेली ब्याह होना है, देख ऊपर वाले ने जो लेख लिख राखे वो ही बननी है। पर तू मेरी बात सुन, तू है ना थोड़े दिन खातर उस गेली घुलना बंद कर दे, किमे ना कह्या कर। माँ, मैं सच्ची बताऊं, घुल कर राजी कोन्या। पर मैं झाड़ू काढूं थी राख ने, हाथ में तै झाड़ू खोस लिया। इब तन्ने नू बेरा है, थोड़ा बहुत हल्का हल्का काम करूं हूँ, उसने भी आकर, और सब तै बड्डी बात तो या, फिर उसका परछावा पड़ जाएगा ना, तो वा चीज मेरा बर्दाश्त कोनी, खामखा। कोई बात ना, इब देख तू सारे काम अपने जो आपां सोचां है ना, उसके हिसाब तै होण लाग रहा है, तो थोड़ा दिन मेरे खातर सहन कर ले। हाँ, ठीक सै तो। कई देर हो ली, कमर दुखण लाग गई बैठे बैठे। तू लेट जा, मैं दूध गरम करके ल्याऊं सूं, ठीक है? वो पी लिए और मेरे खातर चाय बना ल्याऊं। बना ल्यो। चलो भाई, दूसरी जेठानी आ जाएगी मेरी तो, मेरा तो वो ही ओहदा रहना है। सुनीता, ए, सुनीता, क्या हो गया? कुछ खाया गया तन्ने? जीजा, सुनीता, सुनीता, क्या हो गया? सुनीता, क्या हो गया? हैं? मेरा ना क्या हो गया? क्या हो रहा है? जर कुछ खा रही है? खा रही है, बस। अरे क्या हो गया? ये बहू ने सर्दी फल रही है। भाई, गाड़ी काढो। उठा, गाड़ी काढो, जाओ। क्या कर दिया? मेरे नहीं करता, क्या कर दिया? यो के था माँ? मन्ने पूछण लाग रही, के हो गया? मन्ने के बेरा? बाकी जो ऊपर आला करे है ना, सही है करे है। ठीक सै, रांद कटेगी पर। पर यो सौदा के था माँ, समझ में कोनी आया, के होया के? तन्ने दूसरी बहू के चक्कर में तो किमे नहीं कर दिया है? ए निर्भाग, चुप हो जा, जे किसी ने सुन लिया ना, खामखा अपने ऊपर आफत आ जाएगी, भीतर में गड़ ले, चल। ओ याड़े कौन सै? चुप रह जा। बाबू। करण, के कहना बहू का? ठीक सै बाबू, ये तो। देख लिया है, औलाद का चक्कर में इस बहू ने जहर पी लिया। अरे या मर जाए तो फिर क्या भी नहीं। स्याणा, मैं यो सब ना चाहूं थी। तो के चाहवै थी तू? मैं तो इतना ही चाहूं थी कि इनका सुथरी ढाल घर बस जे, तो एक आधा बालक हो जाए इसके नाम का भी। तो घर न्यू बस्या करे है के? हैं? अरे किमे टाइम तो देवे बालकां ने सोचण का। तने तो आंदे हाल तावळ मचा दी। अक इसके तो बालक ए कोनी होवे, या तो वंश बेल कोनी चालण दे। वंश बेल है ना, भगवान चाहे जब चल्या करे। बंदे कहे तो किमे ना होया करे। समझ में आएगी तेरे? सही कहण लाग रहे सो। सही कहण लाग रहे हो। मैं उस भगवान के फैसले ने भूल के अर खुद ने भगवान समझ बैठी। इतना जुल्म करया इस पे, इतने ताने मारे। अरे खुद एक लुगाई होके दूसरी लुगाई का दर्द ना समझ सकी। एक ही रट राखी, मन्ने पोता चाहिए, पोती चाहिए। बहुत बड़ा गुनाह हो गया मेरे पे। अच्छा। ठीक सै माँ। तन्ने ना पोता के चक्कर में अपने बेटा का घर उजाड़न लाग रही थी तू। कती भी ना सोची मेरे बारे में। अरे मैंने कितने साफ शब्दां में तेरे तै कह दी थी, माँ, मैं कोनी करवाऊं दूसरा ब्याह। अरे या बालका समान मंजू, तन्ने के सोच के शर्म आवे तेरे कंध्या। कम तै कम न्यू तो देखे कि इन बालकां की खुशी क्यां में है। तन्नै तेरी तेरी खुशी देख ली, अक मैं राजी रहूंगी, मेरे घर में आड़ै आंगण में बालक खेलणा चाहिए। बालक जब खेलेगा, जब ये बालक राजी होंगे। और सुण, एक बात बताऊं, न्यू कहा करें, जिस घर में रहे रोज लड़ाई, उड़ै न्यू के हों गुजारे, और एक दूसरे नै एक दूसरा देख के जळे, दुखिया न्यारे न्यारे। जब एक दूसरे सारे कटण लाग जा ना, दुखी होण लाग जा, जब सारे दुखी हो रहे न्यारे न्यारे, और इस दुख का कारण तू थी इस घर में। मैं तन्नै नाट्या था ना, अक यो ब्याह ना करे, ना करे, न्यू बोली मैं आप संभाल लूंगी, संभाल लिया तन्नै। ये मेरी बात सुण ले एक कान खोल के, जै तन्नै आगे ब्याह का जिक्र सुण्या, तो मैं तन्नै तलाक दूंगा। बुढ़ापे में या बेइज्जती हो जाई, देख ली तू। ना भाई, सुणो तम। सुणन लाग रहा हूँ बाबू, आगे इसा मौका ना देवां मेरी माँ नै। मैं तो थारे तै हाथ जोड़ के या ए कहूँ, बस मन्नै जाण दे, बेटा, किसी बात करण लाग रहा सै, कितना जब माँ तै गलती होगी। बताणा था, ठीक सै सुनीता, अर मैं जाण लाग रहा हूँ। अपणी माँ तै माफ कर दे बेटा। माँ, माफी, टाल कर दे माफी की तो। ये हम भी जावां, हम भी कर दे। बेटा, किसी बात करण लाग रहे सो तम? माँ, वो भाभी है, माँ समान है, उसके बारे में जो तू सोच सके है, जिसके कोई ऊंच नीच होगी, क्या कह देगी? इसनै भी काढ देगी घर तै, दूसरी बहू ल्या देगी मेरे भी। बेटा, थारी माँ तै गलती होगी तो एक गलती माफ नहीं करो तम? माँ, माँ पै कदे गलती ना, भगवान कोई गलती कर सके कदे भी? एक बात बताऊं तन्नै, इन बालकां नै तो मैं मना लूंगा। सोच के देख, तन्नै के पाया अर के खोया। एकली बैठ इस घर में अर मौज उड़ा। अर स्याणी, तेरे धोरै फिर मैं के करूंगा? न्यू कहा करें, आगै तै बेत तो बालकां चालै है, अरे बालक ए नहीं घर में, तो माँ आड़ै के करूंगा, मैं भी चल लिया। ना स्याणा, न्यू छोड़ के ना जाओ तम सारे। के करया संतोष तन्नै यो, अपणे हाथां अपणा बसा बसाया घर उजाड़ लिया तन्नै। वो भी क्यां खातर? सिर्फ एक बालक की चाहना में इतनी अंधी होगी तू कि अपणी बेटी जैसी बहू का दर्द ना समझ सकी। रुक जाओ, मन्नै छोड़ के ना जाओ तम।